झुम कर पढ़िए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सिर समात करे मौला मौला अली अली अर हैदर हैदर बोलेगा। বলবেন না আপনারা? আপনারা চুপ করে থাকবেন? আপনাদের একটু বলতে হবে। ব্রাদার মিল্লাত ইসলামিয়া মুআজ্জাজ সামাই, কারণ আলে রাসূল আওলাদে রাসূল ইনশাআল্লাহ এই স্টেজে উপস্থিত হাজির আছেন। ব্রাদার পীর, পীর জায়গাটা কোথা থেকে পেয়েছেন, আউলিয়া জায়গাটা কোথা থেকে পেয়েছেন, সেই গুড়া থেকে ইনশাআল্লাহ আজিজ এই আপনার ছন্দের মাধ্যমে পেশ করছি। জোরে বলুন সুবহানাল্লাহ। আরেকটু জোরে বলুন সুবহানাল্লাহ। মাওলা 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 মাওলা, আপনাদেরকে বলতে হবে মাওলা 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 আলী আলী আর হায়দার হায়দার बोलेगा। मौला मौला अली अली আর হায়দার মুআজ্জাজ সামাইন, ব্রাদার মিল্লাত ইসলামিয়া আমার মাসুরিয়াত টিভির যিনি আপনার লিডার এবং যিনি হচ্ছেন আপনার মেম্বার, যিনার নাম ইসলামের পূর্বে বললাম জনাব মোহাম্মদ মনোয়ার ভাই আপনার মোহাব্বতের সহিত খুশির সহিত কিছু নজরানা দিয়েছেন। আল্লাহ রাব্বুল আলামিন তিনার জন্য নজরানা কবুল করেন। জবাব আল্লাহুম্মা আমিন। জোরে বলেন সুবহানাল্লাহ। মৌলা মৌলা আলী আলী আর হায়দার হায়দার बोलेगा। इश्क़ नबी में पाक लहू का कतरा कतरा बोलेगा। अरे लाख लगाए लाख लगाए पहरे देखो, लाख लगाए पहरे देखो फतवों के इन बस्ती में। अरे हिंदुस्तान का बच्चा बच्चा आला हजरत बोलेगा। हिंदुस्तान का बच्चा बच्चा आला हजरत बोलेगा। मौला मौला अली अली अर हैदर हैदर बोलेगा। इश्क़ नबी में पाक लहू का कतरा कतरा बोलेगा। अकबर जोरे बोले दे सुभान अल्लाह। अरे जो है गुलामे आला हजरत इश्क़ में फख्रे अज़हर के, इश्क़ में फख्रे अज़हर के, इश्क़ में फख्रे अज़हर के। चल कर कह दे सुभान अल्लाह। जो है गुलामे आला हजरत इश्क़ में फख्रे अज़हर के, इश्क़ में फख्रे अज़हर के, इश्क़ में फख्रे अज़हर के। अरे जो है गुलामे आला हज़रत जो है गुलामे आला हजरत इश्क़ में फख्रे अज़हर के, इश्क़ में फख्रे अज़हर के। बस्ती बस्ती करिया करिया ताज शरिया बोलेगा। बस्ती बस्ती करिया करिया ताज शरिया बोलेगा। मौला मौला अली अली अरे हैदर हैदर बोलेगा। इश्क़ नबी में पाक लहू का कतरा कतरा बोलेगा।